बाबा ये बताओ है सुंदर शरीर देखा के सुंदर रूप देखा के तू कितना लोग के तू रहले बड़ू तू कितना लोग के रहले बड़ू आ केकर तू मन रखले बड़ू ई तू हमरा के बताओ बताओ शरीर के दुख सुख बुझो ए जी का कहतारू हम केहू के मन नहीं खी रखल है ना लोग हमारे पीछे पागल भाव कर खातिर हम का कर सके हेलो हम तो केहू के पीछे नहीं खी पागल अरे हमरा खातिर लवर चाहे भतार चाहे बॉयफ्रेंड चाहे गर्लफ्रेंड मतलब जोन भी बा हमार मंच बा है पूरा पब्लिक बा एमा हमार दोस्त कोनो नहीं थे अब रउआ हमरा पीछे पकड़ाइल बनी ई तो रउए जानत है तोरा बताई प्राकृतिक में दोस्त हे बलमुआ के पीछे तू पगलाई बड़ू हौ भतार के पीछे को तू पगड़ेलू है कि ना जौन भाव से तार के तार दी है हां हां उहे कभी लिखनी का हमारा विश्व इंटरटेनमेंट के मलिकार हमारा विश्व जी सैकड़ों से पुरस्कार धनी पप्पू सर के मलिकार हमारा ऑपरेटर बने हमारा मनोज जी के माध्यम से सैकड़ों से पुरस्कार भई भगवान से प्रथम मंगल कामना करी चलो अरे तो का हवा पे कइले बाड़ू आ कितना जिया चलइले बाड़ू सुनो का हवा पे कइले बाड़ू कितना जिया चलइले हवा पे कइले बाड़ू कितना जिया चलइले बाड़ू सुना बना रहा बात बिगड़ा कहाँ पे कइले बाड़ू इतना जिया जरइले कहाँ पे कइले बाड़ू कितना जिया जरइले बाड़ू सब कुछ एक गोरी हो बड़ा पलंगा हमारा रघुनाथ यादव दान यार प्रधान प्रत्याशी बनी भैया खाली से पुरस्कार है हमारे राजरूप साहनी दान यार अपना नहीं है रामाकंत साहनी के माध्यम से हजार हजार पुरस्कार है हमारे बलराम यादव
भैया के माध्यम से 1000 रुपए पुरस्कार भाई भगवान पत्नी मंगल कामना खातिर कोई ना भी प्रार्थना रखी भैया लोग के पद पति सहित बना रहो जे जहां लागल रहो मनोकामना पूरा हुई भगवान से पत्थर रही बना रहा हमारे कमलेश साहनी भैया के माध्यम से फिर से एक पुरस्कार में भगवान से पत्थर मंगल कामना खातिर जो 1000 रुपये लुटाओ खजाना को खाली मत रखो। हमारा श्री रविदास बाबा पूजा समिति के अध्यक्ष हमारा मुन्ना कुमार जी वहाँ के माध्यम से पुरस्कार रहा। फिर हमारा हिमांशु उपाध्याय जिला पंचायत सदस्य महिला प्रत्याशी वार्ड नंबर 57 से वाली वहाँ के माध्यम से साइकिल से पुरस्कार है। हमारा सुना ए तानिया का कहता रे जब के कुछ कोई चाहे लगता ओकरा खातिर एगो स्थान निश्चित होला। आओ तनी जब मुर्ची मार के मारा आड़ा यार बाहर में चलिया बा मोहित अरे पीछे अगलाई में या रवत कोई नहीं कोई अगलाई हमरा रुआ गाले वाली रवि जतियो करे के बा सब का ना तो तार मांग धो दल होती जा ना तो हमार छका और रुआ पारे होने दे के तो साफ आरा यार प्यार हमारा भाई रामाटल साहनी जी नोट के बारिश कोई नहीं भगवान से पत्थर की भाई तारा पजरी इतने भरल हो तो खजाना तार खाली मत रहा था आरा यार पीछे अगलाई में या वक्त प्यार बिहार को भाई हमारा बाबूआ भगवान से प्रसन्न करो कि तारा द्वारी को हम जल्दी सोहर के आए। हेलो और देश देखी बोले क्या हो यही महीना में हो जाओ हाथ भर के कुछ नहीं अभी क्या करबो तोरा में हमन के लगान तो भगवे ना नु रंगा बा देखई है हम पानी अपन एकरा में लगा तो भागे लगे एक गरी है